मेप्रोखास में टे महीना अॻु शादी थियल नारी पंहिंजे ॾेर ते जिनसी ॾाढाई जो इल्ज़ाम हणंदे इंसाफ़ लाइ ऐतिजाज कयो आहे हाशिम नगर वासी अनीता कोहली पंहिंजे भाउ भीमू कोहली सां गॾु मुड़ुस ई जी ज़ियादतुनि ख़िलाफ़ु एतिजाज कयो श्रीमती अनीता कोहली ॿुधायो त महीना पहिरीं माइटनि हरचंद कोहली सां शादी कराई जिते मुंहिंजो वॾो ॾेर जेको शराब जो मवाली आहे जे पारां केतिरा ई भेरा मुड़ुस जे मौजूदगी में शराब जे नशे में धोत थी ज़ोरी जिनसी ॾाढाई जो निशानो बणायो